आज मिल जाए मिल जाए मिल जाए मिल जाए। भेंट हो जाए और भेंट हो जाए और भेंट हो जाए और भेंट हो जाए। ए भाई ए भाई ए भाई भगवान से भेंट होखे वाला रहला ते काहे जो गइली है? रास्ता कहाँ है? हई रास्ता भुलाइल बा। कहां जाए के बा? मालूम नहीं हम पंडित जी हैं, हम आबे भगवान से भेंट होखे वाला। अरे बाबा बाबा गुल लगा अरे छोड़ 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 दूरे से दूरे से दूरे से और दूरे से बोल। ओए हाथ हो देखो तुम हमार हाथवा देखावे के बा। दक्षिणा उछना बा ना नोई खे देखो तो ना पूरा बताए। ठीक बा दो ए बच्चा में का तोरे खोए नहीं खेलो ऊपर मेहनत करे लो ना ना हाथ से मेहनत कइले बड़ो एकर हाथ में रेखले और नहीं तुम दूसरा का हाथ देखी पूरी दोनों हाथ से मेहनत कइले बे हट जल्दी भाग और तो नहीं पैरों देखना तोर दूसरा कोड़ दे खइले बड़े हाय हाय भाग जल्दी भागे जैसे हम सब आसन तूर दे हम भाग जल्दी। ए भगवान अब को ही भेंट हुई आज तो कितना दिन के बाद से भेंट होखे वाला रहला।